जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर एक नया व्लॉग में। त कइसे हव आप मन, अपन काम बुता कइसे चलत हे जी, कमेंट करके जरूर बताहू। अउ ए हरे मोर आर्या बेटू, जेला मैं पाए हव। अउ ए मन हरे मोर मौसी, ए दे खड़े हे ते मोर मौसी, अभी बैठिस हवे ते हा। अउ ए दे बहुत झन मेहमान आए हवन हमन हा। अउ काबर आए हवन ते हा आप मन ला व्लॉग में बने रहो त पता चलही। अउ ज़्यादा वेट नहीं करात हव संगवारी हो, बता देत हव हमन आए हन अपन भाई के शादी म एंजॉय करे बर फुल। अउ एती बर हे दे भैया भाभी, अउ एती बर हे मोर मुनिया दीदी, जेला आप मन ह जानतेच हव एकदम अच्छा तरीके से पता हे। अउ चलो मैं ह एती बर दिखात हव सब का का करत हे। ए दे हमर भाई के म मेहंदी लगात हे हमर बहिनी ह। अउ ए दे मोर बहिन बेटी बैठे हे। अउ वॉइस ओवर एकर सेती करत हव संगवारी हो, काबर कि बाजा के आवाज़ बहुत ज़्यादा आवत रहिस हवय, त कॉपीराइट भी आ सकत रहिस हे। अउ अच्छा से साफ नहीं आत रहिस हवय मोर आवाज़, एकर वजह से वॉइस ओवर करत हव। अउ एती बर मोरो मेहंदी ला देख लो, एकदम मस्त दिखत हे ना। अउ ए दे मोर मुनिया दीदी के मेहंदी ला भी देखो, एकदम कलर वलर आए नहीं हे अभी, बस जस्ट लगाए हवन। अउ ए दे सब झन बैठे हवन, त आप मन बने रहो व्लॉग में, आगे बहुत मज़ा आने वाला हवे। अउ एती बर आही मोर बेटू हा, भाव्या बेटू हा आगे ना बेटू। हाँ, त वॉइस ओवर कर दे भाव्या। ए दे रोए लग गे मोर बेटू हा, बड़ी मम्मी पाहूँ बोलिस त ना, ना, है ना। ए दे जोर जोर से रोवत हे बेटू हा। त चलो आप मन बने रहो व्लॉग में, एंजॉय करो व्लॉग ला। फिर से बोल। फिर से बोलूँ? हाँ, चलो संगवारी हो, कंटिन्यू बने रहो। अउ ए दे एती बर डेकोरेशन देखो, हमर बहिनी मन ह रात भर जाग के एला सजाए हवे मंडप ला, अभी पूरा होए नहीं डेकोरेशन, अभी बचे हवे ना भाव्या। अउ अभी कर मेहंदी ह लगे नहीं हे, अभी पूरा कंप्लीट नहीं लगे हे। चलो थोड़ा सा डिज़ाइन ला दिखाहूँ आप मन ला मैं हा। अउ ए दे पंखा म भी एमन डेकोरेशन के सामान कैसे लटका हे देखो, वही ले हमन हंसत रहे ना भाव्या। हाँ, अउ ए दे पूरा डिज़ाइन देखो कैसे दिखत हवे, तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ ए व्लॉग ह बहुत पुराना हरे संगवारी हो, ओ समय जब मैं शादी म गे रहें तब के हरे। ओकर बाद मोर तबीयत अचानक से खराब हो गे रहिस हवय, तेखर वजह से व्लॉग ला मैं कंटिन्यू नहीं करे रहें, मतलब डाले नहीं रहें यूट्यूब म। अउ एती बर देखो मोर बेटू मन ह छत ऊपर जात रहिस, तेला मैं हाँ नहाबो ऐसे करके बुलाए हव। ओकर बाद भाव्या बोलत हे कि मोर भी वीडियो बना मम्मी ऐसे करके, त मैं ह थोड़ा से भाव्या के भी वीडियो बनाए हव ना भाव्या। क्या कर रही थी यहाँ पे, आप बताओ तो। हाँ? है ना? और कब गे रहेन भाव्या शादी में बेटू? बहुत पुराना व्लॉग हरे संगवारी हो, तब वो 6-7 महीना पहली के हरे। हाँ ना बेटू। अउ एती बर हमर अयान बेटा अउ ओखर मौसी पूजा, ते ह एखर टाइम पास करत हवे। पूजा ह एकदम, एमन नहा धो के एकदम तैयार हो गे रहिसे, अउ हमन ह नहाए नहीं रहेन। हाँ ना, ना भाव्या, तब मिलथन आप मन से नहा धो के पूरा तैयार हो के। अउ ए दे मौसी से मिलो, अउ मिलात रहे मैं, काबर कि आप मन मौसी ला नहीं देखे, फर्स्ट टाइम व्लॉग में देखत हव। अउ एती हरे मोर बड़े अम्मा, जेला आप मन ह मोर ममा गाँव के व्लॉग वाला, माई के व्लॉग जो तीजा जात हव, ओमा देखेच हव आप मन, बहुत हंसी मजाक करथे बड़े अम्मा ह। ओकर हंसी मजाक ला आप मन आगे वीडियो में देख। स्पेशल हवा देवा संगवारी हो, हमर बड़े अम्मा सब कूलर के जरूरत नहीं पड़त हे का, अपने कहीं नहीं हवा देवा। हो गे, हो गे, हो गे। संगवारी वाला हवा दे दे। यहू वाला हवा दे दे। हमर बड़े अम्मा मजाकी ने संगवारी हो, बड़े अम्मा तो जानते हो, ए राहुल देवा दे। ना, ना, का भाई, आप राहुल हवा देवा दे। खाना दो, खाना दो, खाना लाओ, खाना लाओ। ऐसे करो ना, भैया, मौसी, खाना लाओ। खाना दो, खाना दो। तो ये चम्मच भी आते। आप तो दो भाग गया। ये वाला शुरुआत में लगा है दीदी, दीदी कहके। है ना बेटा? चटनी दो। हाँ, दो, चटनी दो, चटनी दो। संगवारी हो, देख सकत हो, शादी बर बिहाव के अतना सारा सामान, साग सब्जी। अबे दे, हमर ममा दे छाटत हवे। कतका जोर है? के बजे के माँ? सुबह के 8। हाँ? या, एती नहीं दिखत हस ममा दाई, एती दिखबे। ढाबा में उतरबे के बिलासपुर गाड़ी एती दिखा दे बड़े अम्मा। वही मत कर दम उतार दे। अब ना मेहंदी दिखाओ। बस, डिजाइन वाला दिखाओ। नहीं बनाई, हाँ। जावन मेहंदी मंगावा ककरो जगह। नहीं? दुकान में नहीं का, खत्म हो गया कहा। चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। हाँ? दुकान में नहीं का, देख जा होही, बड़े पापा ल पूछबे, जा नाना ल पूछबे, नाना ला। मेहंदी लग गे मोर दोनों हाथ में, सुबह कन के लगा रहे हैं, अभी लगाइस हे। या कौन लगाइस हे? भाग गे जी, या वही देखाऊं बात रहे। मोर बहिनी लगाए संगवारी हो, दो तीन आही त मिलाही। देखा तो हाथ के मेहंदी, देखा मत लगे जी। लल्ला तो हाथ के मेहंदी देखा, देखा रे मम्मी हाथ के, जा देखा। अंधियार आवत, लाइट बंद हे संगवारी हो, अंधेरा अंधेरा आत हे। जा उधर नाना लोग को दिखाना। हाँ, जा बोलने के लिए बोलना उन लोग को। नहीं बोलेंगे उन लोग। असपाल ला फोन लगाए, आवत हो। नहीं बोलते हैं। अभी मत बना, अभी मत बना, चलही चूल ततका बेर बनाबे गा, अभी थोरे बना। अभी ते भुला गे, तोल बनाए ततका बेर बनाते, अभी पानी पियत हन त बनावत है। ओला बुता करे हन ततका बेर बनाए रहिते जी। काला बुता करत ता अभी आवत हस ते। चूल्हा लगा के बनाए ततका बेर का बनाए हस? हाँ, देखत हस, हाँ? ये देलत बने। एला त अभी बनावत ह बेटी। त ओला असली नहीं बनाए हस ना? असली वो बने हे। हाँ। त कलई ला, कलई ला जांचत हे वो। बस हेवा तेल देखत हस, बनाए हस। त ये रचे, हाँ, रचे, कतका रचे मेहनत लगथे। कलई मन ला मढ़ई तेल ला देखते कलई धरे। सब अबही मत बना। ऐसे 2 घंटा के तेल बनाबे। ऐसे कलई मढ़ावत हे तेल। हाँ, हाँ, हाँ। सब। अभी ये देख, चाची दा। भावे के बन गया। ये तो अरे, पूरा अंधियार हो गया रे। भाव्या वाला। तो संगवारी हो, देख सकत ह, भाव्या के मौसी हा, भाव्या के माय दे मेहंदी लगात हे। देखो, कइके देखावत हे सबले पहिली, अभी लगे नहीं ठीक से। चलो लगाओ। ए, आलिया का मेहंदी देखो, अभी वीडियो बना रही थी आलिया, आप लोग नहीं देखे हो। ए दे देखो इसका डिजाइन ना रे, ये पार नहीं है? हाँ? नहीं है? चलो ठीक है, चलो। देखा तो हाथ के ला। नहीं रची हो। कैसे नहीं रची जो? देखा। ए दे, दे, चूड़ी फंस गई। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस इतना ही। मिलबो मतलब शाम कन के ब्लॉग में, चुरमाटी जाबो ततना समय। तो अभी के लिए टाटा बाय बाय। ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। बहुत दिन में, मतलब बहुत दिन बाद बनात हूँ मैं हाँ ब्लॉग, त सपोर्ट करो। टाटा बाय बाय, अपन अपन ख्याल रखो। अरे इसको और देख लो भाई। टाटा करो, चलो टाटा करो।